ज़िले ठठे जे बेहतरीन शायर वफ़ा सलाउद्दीन बिरोई जी नई शायरी है तमाम दोस्तन जी नज़र कजे थी। मौत जे आखिरी लम्हन में यार सारींदे त छा थींदो। मौत जे आखिरी लम्हन में यार सारींदे त छा थींदो। जे अंगण मोहजे ते अची पुकारींदे त छा थींदो। हयाती सॼे में दर्दन खां सवाइ ॿियो ॾिनो छा अथई। हयाती सॼे में दर्दन खां सवाइ ॿियो ॾिनो छा अथई। बचो मुंहुं में छा आहे अञा सिकाईंदे त छा थींदो। मौत जे आखिरी लम्हन में सारींदे त छा थींदो। जीअरे सभु ख़ुशियूं ॿुहारे वए तूं संगदिल सनम। मोल खे हाणे जे हथनि सां मारींदे त छा थींदो। लगी गेरनि जे चवण ते धिके धार कयई मूंखे। टहक ॾेई घणनि खे अञा खिलाईंदे त छा थींदो। घर तुंहिंजे अॻियां रोज़ मुंहं जी पकाई करे मटे वेंदसि। खणी नज़रूं असां ॾे तूं निहारींदे त छा थींदो। प्यार मुंहिंजो तोसां साॻियो ई रहंदो सदाईं। पंहिंजी दिलि तां तूं विसारींदे त छा थींदो। ख्वाब सभु चिकना चूर करे सलाउद्दीन जा संग दिल। ख्वाब सभु चिकना चूर करे सलाउद्दीन जा संग दिल। ॾींहं ॾिठे होका ॾियारे उथारींदे त छा थींदो। मौत जे आखिरी लम्हन में यार सारींदे त छा थींदो। जे अंगण मोहजे ते अची पुकारींदे त छा थींदो।